ਪਾਸੇ ਵਾਂਖੇ ਬਦਾਇਦਾ ਆਲੂਤਾ ਪੀਪਲਸ ਪਾਰਟੀ ਦੇ ਨੌਜਵਾਨ ਅਕਬਰ ਰਾਵਲ ਸ਼ਰਜੀਲ ਮੈਮਰ ਚਵਾਇਤ ਸਿੰਧ ਦੇ ਸੀਨੀਅਰ ਵਜ਼ੀਰ ਸ਼ਰਜੀਲ ਦੇ ਨਾਮ ਮੈਮਰ ਪਹਿਨੇ ਤੱਕ ਮੇ ਰਿਕਾਰਡ ਤਕਿਆਤੀ ਕਮ ਕਰਾਇਆ ਹਨ ਐੜੋ ਕੋ ਬਿਲਾਇ ਕੋ ਨਾ ਹੈ ਜਿੱਤੇ ਤਰਕਿਆਤੀ ਕਮ ਨਾ ਥਿਆ ਹੋ ਜਾਣ ਰਾਵਲ ਸ਼ਰਜੀਲ ਮੈਮਨ ਟੰਡੇ ਜਾਮ ਮੇ ਹਦਰਾਬਾਦ ਮੀਰਪੁਰ ਖਾਸ ਰੋਡ ਮਰਨਾਣੀ ਫਾਟਕ ਬਟੇ ਤਾਲਕੇ ਹੈਡ ਕੁਆਟਰ ਜੇ ਤਾਮੀਰ ਥਿੰਦੜ ਨਈ ਇਮਾਰਤ ਜੋ ਦੌਰੋ ਕਰੇ ਜਾਰੀ ਕਮ ਜੋ ਜਾਇਸੋ ਵਰਤੋ ਇਹਨਾਂ ਮੌਕੇ ਤੇ ਮੀਡੀਆ ਸਾਂ ਗਲਾਂਦੇ रावल शरजील मेमण चयो त हैदराबाद बहिराणी वारे तालके जे इंतिज़ामी ऑफ़ी हैदराबाद शहर में हुजण करे टनेजाम जे शहरनि खे हुन ताईं पहुचण में ॾुखियायूं पेश अची रहियूं हुयूं शरजील मेमण तर्फ़ां आवाम सां कयल वाइदे मुजिबि तालके जे इंतिज़ामी ऑफ़ीस खे पंहिंजे तक में मुंतिल कयो पियो वञे हुन चयो त आफ़ीस जून ताईं मुकमल थी वेंदो जंहिंखां पोइ तालके जी आवाम खे पंहिंजे कमनि ए सी ऑफ़ीस में पहुचणु आसान बणिजी वेंदो शर चार रावल शरजील मेमण वधीक चयो त तालके हेडक्वाटर जी नई तामीर थींदड़ इमारत में टी एम सी चेयरमैन टनो फ़ज़ल ऐं मुख़्तियार कार समेत ॿियनि अमलदारनि जूं ऑफ़िसूं क़ाइमु करे मिनी शहबाज़ बिल्डिंग बणायो वेंदो रावल शरजील मेमण वधीक चयो त सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण पंहिंजे सॼे तक में रिकार्ड तरक़ियाती कमु कराया आहिनि अहिड़ो को बि इलाइक़ो न आहे जिते तरक़ियाती कमु न थिया हुजनि तालके हेडक्वाटर जी तामीर थींदड़ नई इमारत जे दौरे दौरान पीपल्स पार्टी जे नौजवान अॻवान रावल शर्जील मेमण सां असिस्टेंट कमिशनर हैदराबाद बहिराणी अनीस हैदराबासी सी एम पंभर ऐं ॿिया बि साणस गॾु हुआ